ऐसे गाना लिखाई बा सुन लो पहले ठीक है। हाँ, ठीक। माने हमरा तो उतना अच्छा गावे ढंग ना है क्या बात करते हैं आप? बाकी कि एकरा के खूब बढ़िया से आपसे ही तो सीखते हैं वीडियो यार। नहीं देखो ओके। अरे हम तो से पूछिले सहेलिया रे कि हम तो से पूछिले सहेलिया रे कहू ससुर के हाल। अरे हम तो से पूछिले सहेलिया रे कहू ससुर के हाल। होला कैसे दिल पर कौन होला करार जब पियवा से प्यार होला एक बरो। होला कैसे दिल पर कौन होला करार जब पियवा से प्यार होला रे। वही है सुने खातिर बात के हाल। हम तो से पूछिले सहेली रे कहू ससुर के हाल। हाय हाय हम तो से पूछिले सहेली रे कहू ससुर के हाल। एकरे इधर डाबू करके भेज जा रही है ठीक। अरे ऐसे था ना ना इसको ना अब पहिले बतिया में कवन बतिया में कि कैसे बोलमुआ के महीने जे कइल जाला ससुर घरवा में दूसर घरवा में कि कमवा अगमवा के महीने जे कइल जाला सुन ये मानो फिर से आइए ससुर घरवा में दूसर घरवा में कि कैसे अरे ना पहिला रतिया में कवन बतिया में बोलमुआ कैसे बोलमुआ के कोरा में भइल जाला ससुर घरवा में दूसर घरवा में कि कमवा अधमवा के मैनेज कइल जाला। इहे सुन बट मनवा में हमरा सवाल। हम तो से पूछिले बट मनवा में हमरा सवाल। हम तो से पूछिले सहेलिया रे कहू ससुर के हाल। आय हाय हम तो से पूछिले सहेलिया रे कहू ससुर के हाल। दूसरा सुनले बानी की ससुरवा में दूसर घर में सुनले बानी की सुनले बानी की जाना बतिया के ससुर सुनले बानी की बिना बतियो के ननदिया भसुरवा देवरवा तना रे कहीं घूमे के मनवा करे तो ए शिल्पी सजनवा कादो बहाना रे। छोट पतियों पर होला का बाबा ये है ना छोट बत्ती अप होला कब हवा छोट बत्ती अप होला कब बाबा। हम तो से पूछिले सहेलिया रे कहू ससुर के हाल। हम तो से पूछिले सहेलिया रे कहू ससुर के हाल।
ये गाना बनैले बानी जा और एक प्रैक्टिस करके अच्छा से गावल जाए। आर्या भैया संगीत कर रहे हैं इस गाने का और शायद वर्ल्ड वाइड हाँ, रिकॉर्ड से आएगा। वर्ल्ड। इसको आप लोग जरूर सुनिएगा। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव।